Kardom kadokave aphanta, pini video nangtum aphan vanpi maren pachini ke India along opposition party kangtangnei pute Congress atum helo, lasi Congress atum leader Rahul Gandhi alangli jumesen alam rat aphan kethan, lasi nangtum seme labangso video kecheng pen jutlang iknon, alangli kopi pisi kaningje ma nangtum seme arjulangpo. Alangli kaningje alam lake ethe ta varthai ave, nangtum seme langnon, non BJP government lake isi dhorom aphan kapathe asonsi non theklonglo, lapen RSS laso asong aphan seme latum ke arlo arlo pen cherapdun-o, lasi non pu Rahul Gandhi kaningje seme ahoklo, lasi nangtum labangso video lang iknon, chinipo. भाइयों और बहनों, नमस्कार। ये चुनाव विचारधारा का चुनाव है और सबसे पहले मैं आपको बताना चाहता हूं कि बीजेपी चुनाव चोरी करती है। बीजेपी ने हरियाणा में, मध्य प्रदेश में, महाराष्ट्र में चुनाव चोरी किया है। एसआईआर चुनाव चोरी करने का तरीका है। बीजेपी की विचारधारा और कांग्रेस की विचारधारा देश में लड़ रही हैं। भाइयों और बहनों, 4000 किलोमीटर भारत जोड़ो यात्रा में हमने एक ही मैसेज दिया था, नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान खोलनी है। बीजेपी बंगाल के कल्चर, हिस्ट्री और बंगाली भाषा के विरोध में काम करती है। बीजेपी के नेता कहते हैं, "One nation, one language, one religion." इस देश में बहुत सारी भाषाएं हैं, बहुत सारे अलग-अलग लोग हैं, अलग-अलग धर्म हैं, अलग-अलग विचारधाराएं हैं। कॉन्स्टिट्यूशन कहता है that India, that is Bharat, is a union of states. हम कॉन्स्टिट्यूशन की रक्षा कर रहे हैं, बीजेपी कॉन्स्टिट्यूशन को खत्म करने की कोशिश कर रहा है। भाइयों और बहनों, अगर ममता जी ने साफ सुथरी सरकार चलाई होती, अगर ममता जी ने बंगाल को पोलराइज नहीं किया होता, तो बीजेपी के लिए रास्ता नहीं खुलता। भाइयों और बहनों, कांग्रेस पार्टी बीजेपी से लड़ती है और बीजेपी जानती है कि कांग्रेस पार्टी ही बीजेपी को रोक सकती है। कांग्रेस पार्टी का पूरा समर्थन कीजिए, कांग्रेस पार्टी को वोट दीजिए और कांग्रेस पार्टी की सरकार बंगाल में बनाइए। आप सबका बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार, जय हिंद।